समेत रे फूल, चलो जाबो रे बगीचा रे। पधेला गोंदा फूल वो, चले जाबो रे। माँ अउ दीदी अपन अपन काम में भिड़े हुए हे। एक झन ह सब्जी पउलत हे अउ एक झन गाजर छिलत हे। आजो गोठ बात कर लेथन अउ आज का कहानी बताही ए मन ह, सुनथन हमन ह। तो जय जोहार हे दोनों झन ला वो। जय जोहार बेटा, जय जोहार। जय जोहार। त तोर का तैयारी चलत हे माँ? ये गाजर ए छिलत हंव गा। हलवा बनाबो काली, बिहनिया कन बनाही बहू मन। छिलत हंव त बहुत अच्छा लगथे, बढ़िया बचे रहिसे ओ दरी के, ओ दिन के पार्टी के दिन के। खराब हो जाही बेटी, चल तो मैं छिलत हंव, काली हलवा बनाहूँ। अइसे कि छिलत हंव बेटा। अच्छा, तोर सब्जी ह आज रात कन बनही कि कल सुबह के? नवल गोल ले, मोर नवल गोल ले त छील के पउर के रखत हंव, सुबेरे बनाही के। तहूँ हा बिकट काम करथस दीदी। अब्बड़ काम करवाथन तोला, तइसे लगथे वो। दीदी ना कुछ आराम नहीं मिलत हे ते गाँव आज तो बोले। काम के नाव नहीं हे भैया मोर करा। तो सब ला तोर माँ कर देथे, मैं का करूँ, मोर तो जांगरे नहीं चला। सकूँ दीदी, तहूँ हाथ भिड़े हस ए देख। ये अभी काटत हंव, ते ओकर देखात हस, हाँ। कुछ नहीं करत। दिन भर बैठे रहिथंव, दिन भर। अब साग ला सुधारते हस, बिहनिया ले संझा कन, बिहनिया बेरा ला सुधारथस। देन वो महूँ सुधार देथंव कहिके। अउ अभी ये दे फेर सुधारत हस सुबे कन बर, बिहनिया बर। त वीडियो बनाथंव त बने लगथे दीदी तोर ला वो। हाँ। अब वो देखी समाती, ए डोकरी मन काय काय बोलत हे, तेकरे बताए। लाज तो नहीं लगे ना वीडियो बनाबे त? कई झन मन लजाथे गोठियाए बर वीडियो में। काय लाज लगी रे भैया, गोठिया देखी अपन ऊपर। नहीं। नहीं, गलत तो बात नहीं करन ना दीदी, अपन कई झन मन ला अच्छा नहीं लगे, लाज लगथे, टार दई हमला नहीं आए, गोठ बात करे हमला मत लेबे वीडियो में, ऐसे घलो कहिथे कई झन ह। त तोला ऐसे तो नहीं लगे ना दीदी? नहीं लगे, कहीं नहीं लगे। हाँ। अउ माँ ह तो आगू रहिथे वीडियो में आए, टकराहा हो गे। भाजी वाजी टोर के करमोता भाजी। भी मोबाइल चालू करबे नहीं वीडियो बनाए के, हाँ। ते एकदम तैयारी। तैयारी रहिथे एखर। हाँ, हाँ, रहिथे, रहिथे। त कैसे नहीं लगी गा? बहुत बोल बोल के आदत अरे, पड़ गई। अलवा जलवा जैसन बना तैसन अलवा जलवा तभो बोल देथन, आय नहीं बोले तभो बोल देथन बेटा। अब कुछ भी समझे देखैया मन। अब वीडियो बनात हे, सब देखत हे, अब हाँसत कुछु करे, अलवा जलवा। तो हाँसे बर तो बनात हे। चल, हो गई। सिरा गे तोर गाजर हा, वो तोरो सब्जी सिरा गे वो। सिरा गे। दोनों झन के काम एकदम एक साथ कंप्लीट होइस हे। दाल भात चुर गे, मोर कहानी पुर गे। अब पहली बात गा, बहुत बात अच्छा लगे, खेती बाड़ी काम करन, निंदई कोड़ई, ददरिया ह नंगत चलय, खेत मन में निंदे जान त चलय नहीं रे। दीदी, एक ठन ददरिया हो जातिस तोर, वो बिकट गाथस गाए बर, आज गा दे, वो दिन नहीं गाए रहे ते हैं। तहन लइका मन देखे, देखरे बर गे। वो दिन ना सोहर गाहस, ना ददरिया गाहस, आज ते हाँ एक ठन ददरिया गाई दे भाई। हाँ। ज्यादा देर तक मत गावे, थोड़ा देर तक गा। पीपर पेड़ में कोरेला बहना में काकरा बर भेजाओ। आई, भुला गे। तहूँ गाय करना साथ में हो। गाना वो बोलत नहीं आए, फंस गया। काकर बारी। खेते नींदे निंदाए नहीं, ओ निंदैया मोर भौजी ओ। चिन्हावय नहीं लल्ला ओ निंदैया रे। हाथ धरे लोटा, लोटा में धरे जल के, फूल है। धरे लोटा, लोटा में धरे फूल। चलो जाबो रे बगीचा रे। पधेला गोंदा फूल वो, चले जाबो रे। माल घलो आ जाथे ददरिया, लेकिन गावे नहीं हो। आथे ला, आए नहीं। गाना गाए नहीं ज्यादा। नहीं, का होगा, भुला घलो जाथंव, गाए नहीं आता। खेते रे नींदे निंदानी पन में, संग छोड़े संगवारी हो। जवानी पन में लाला संग छोड़े। है नी? अउ का का हे बात? आज बर काफी वो कतको। कतको हे वो? एक जुआर भर पुर जाए, फिर वो खाए बर हो जाए अउ गाना नहीं सिराए। दीदी तो अपन खुद के गाना बना देथे, नवा उद्गार देथे वहाँ। तो ऐसे हे दीदी के। चलो, हो गया। भंडार हे गाना के, ददरिया के। भल भल भल। भल भल का ठीक कर सार के देते। दीदी हे नहीं। हो गए। एक नंबर के गाना गाए। संगवारी में रहिस नगर विचार में, अब जाए इसने गोबर छेना बीने जाए, नींदे जाए, खेले कूदे, अपन छोटे बचपना के, तब सब सीख गे हे। चलो। अब हम हा ज्यादा गे नहीं हन, अब बनिहार मन संग घर में हमर माँ घर, मन माँ दाई दोनों हमर जात रहे हन, थोड़ा बहुत रहिस खेती बाड़ी बेटा, तब सीखे नहीं हन हम। अब इहाँ जान जाए बर, आन ससुराल त बहुत झन रहा, 20-25 झन बनिहार ले गए, त ओमन गाए, एक झन गाए, तहन एक झन झोंके, शुरू ले एक झन मुखिया गाए समझ, एक झन आथे तेन मन, तहन 10-20 झन मन अलग से फेर गाए सबो झन। आनी बानी गाना, फेर ओही दरी सीखे रहितेन, ते सीख जातेन, अब सीखे रहितेन, तेला भुला जाबे, सियान होवत हन। अब का सीखबे वो, अब हो गे भाई गे। अब हो गे दिन ह, सियान हो गेन त काला सीखबो, फेर बढ़िया बढ़िया गात रही। चल ठीक हे, त जय जोहार वो। जय जोहार बेटा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।